म्हणटात वस्तोर एक रेस्पेद दिना उलोयल्यारूय नांव पिड्ड्यार म्हूण पाद्री बायलांचे आशेचो शर्मा व्हडलो सांगल्यार वाज येता धाकटो सांगल्यारूय लोक गुणगुणटा म्हणटात ताका टायम ना वावर करूंक आमच्या धर्माचो लोकांक विजीट करिना तोरशिंटा गांवान खबरेक भोंवल्यारूय म्हणटा सायबा बोगोस कसलो पाद्री आयला गांवार येडपाचो वोगीच बसल्यार पाद्रीनूय कामाचो काम केल्यार आतां आसा चोरयेचो ह्यो सगल्यो केण्यो सोंसून बाबडे वावर फुडें वता जेजूचो पाद्री म्हणजे देवाचे म्हूण यारी सोजमोचे न्हय ते म्हूण सरकारी गरजे बायतांचे आड उलोवन आमी आमकांच कोत्ता नाकां जाल्लीं बोगलांटां घालून ओ क्रिस्तांवांक पोवेड तेर कोत्तात म्हूण पेट्रोल आंगार घालून पाद्रींक आसून मारल्या जिये जेजून मनशांक पातकांनी सोडयली स्वर्गार वचपाचीं दारां उगडलीं त्याच मनशांनी जेजूक कुरसार मारलो तो पूण तीन किये इनोसेंट जेजूक भाल्यांनी चिल्लो म्हाका जाणा फादर पेरांवांक मारलो तेच भाशेन कुडीक बाबड्याचे घालून 27 गाये Cinco babale Saligão rachol seminarin gedle Padriza un bolo Kulwa ambili kormol divar agasai Marsace odraver magazana Igo jenta jo khun zala tenna Takir purshe arob galum tode party solena Padri ponan salli 31 वर्सां वागणुकेन ताच्या आसली तर नोता त्यो चुकी दुसऱ्या इगोजांनी कित्याक घडोंक ना ताचेताय उलोयतल्यांक जायतीं आसात तोंडां पोस्टमॉर्टम मांग तसलें कांय सापडोंक ना किरमी दोर सांगतात तें सोत मानून पाद्रीचें नांव उबोयना काय ट्रिटमेंट दिला किरमी दोर मानिशान गेल्या वर्सा ताका मोडगांव गार्डनान पादरीन बोरे सिरविशेक दोत्ता म्हणून आवडे दिले सिरविशेची कोबोर घेवंक 4 पावटी फादरीक तो एकलोच मेवला पोरशी सगले पावटी फादर आनी मानिश दिसाचेच बेट्टाले हीच पावटी दुसऱ्याक सांगाता घेवन फादरीशी राज्य कित्याक येवन दोगूय तुमी सिरविशेची चौकशी कोत्ताले तुमी सांगता आपल्या फादरीन पिवयले 2 बियरींनी तुमी दोग जाण टायड जाले जाल्यार खूण करून मोदयांनी रातीर तुयच्यान कशे पोवन गेले मोरनाचो गुट रोजनार बाप जाणा किरमी तो कोटान कोत्तेले 3 पानां संवसारान चुकोत स्वर्गार चुकोंक ना तांकां पातकांची सोजा तुजो इंत्योर कोत्ताना गोंयच्या बिस्पांनी तशेंच 200 पाद्री माद्रींनी सोबे माजार तोखणाय केली धर्मीक वावराची तुज्या कोंकणी पुतरार बरोप कोत्तालो आमचेच भाशेन चुकलेल्यांक तासतालो अन्याया विरुद्ध बेन जोरोन गेली तुवें स्वताची पुजा
तो कोंकणीन शापून हाडला त्या शापूंक तुवें जायतें जात बोट घातलां तुका सालाम मात्ता माय भासा मावतेल्या कोंकणीच्या पोत्रोकार थोडे सांत सोदमोन आपूण बेबुनियादीच्यो खबरो शापून पुरावे नासतना फादरीक उडोवंक सोदी लोजेच्या दोळ्यान चोरी तर तो पातकी आसलोलो ताज्या पातकांची तो जोडणी दितलो देवान सांगोंक ना ताची पातकां बांदात म्हूण तुमच्या गोळ्यान चुकोय नासतना तियात पळयतालो स्टेजीर येवन आमकां उर्बा दितालो खालतेपण तुजें नियाळ्यार फादर दुखां बोतात दोळ्यान मागता ओतम्यांक शांती दिवंक देवान कांतार आयकोतेल्यांच्याय नांवान बरो वावराडी जावन वावुरलो देखून तूं जेजूच्या मोळ्यान मागता ओतम्यांक शांती दिवंक देवान कांतार आयकोतेल्यांच्याय नांवान बरो वावराडी जावन वावुरलो देखून तूं